बनना चाहिए। तेहा काकर घर के टूरा हरस रे? साले मैं कहत हों नहीं, मोर ह पहली बनही कहिके, तोला समझ नहीं आत हे? हाँ, बैसाखू के टूरा हरों, का कर लेबे? ले त बता तो, का कर लेबे? साले तुमन ला मैं पीट दूहूँ। कहाँ बे गंजेड़ी हो, कैसे करत हो एकरा? कहीं काम बुता हवे धन नहीं? कहीं नहीं बे, ए दे बीड़ी पियत बैठे हन। त तुमन तो कहीं नशा नहीं करो बे। त गंजेड़ी कैसे बोले बे? चल बे, तहु मन ठट्ठा दिल्लगी नहीं समझो। चल न बे, कहीं कुछ खवा ना, पेट ह गुड़गुड़ गुड़गुड़ करत हे, कुछ कहीं खाए के मन करत हे। खोरबाहरा घर पार्टी खाए बर चलो। खोरबाहरा घर पार्टी खाए बर चलो। अबे, अबे, रुक तो रे, रुक तो रे। काकर घर पार्टी होत रे? तैं ह आँखी के अंधरा हस कि कान के भैरा हस बे? तोला सुनात नहीं है? का कहत हँव? खोरबाहरा घर पार्टी खाए बर चलो बे। हाँ, अउ बता देत हँव, तुमन ला निमंत्रण नहीं मिले हे ना? मैं ह साले चिल्लावत जात हँव, जेकर घर निमंत्रण परे हे, ओ मन जाही। समझ गेव नहीं? तुमन ह खुसरू त बतात हँव बेटा। हाँ बे, चल, चल, निकलते हैं। चलो बे, ए समझ, अब तोर खाए के इंतजाम होगे। चल बे, हमन जी छुट्टा असन बिन बुलाए फोकट के खाए बर नी जान। अबे चल ना बे, कहीं नहीं होय, एकन खुसर जाबो ते। अउ वैसे भी पार्टी करवाथे ते मन आधा ले ज्यादा खाना वेस्ट हो जाथे। हमन जाबो ते कम से कम पेट में तो जाही, खराब तो नहीं होय। ये बात तो सही केस तुरई, सही में पार्टी करवाथे ना त आधा ले ज्यादा खाना वेस्ट हो जाथे, अउ हमन जाबो त ओकर सदुपयोग होही जी। हमर मन के पेट म जाही, हमन खाबो त अंग लगही। ए बात तो सही किहिस छेदी ह, सही बात बोलत हे। त ऐसे करो, सब कोई तैयार हो जाओ अउ पार्टी में मस्त खुसर के ना धमाल मचाबो। हाँ, बात तो सही हे। त चलो, चलो बे, जाबो रे पार्टी खाए बर। कैसे बे, कोनो नी दिखे रे? पार्टी के भोरहा में त दूसरा घर के पंडाल में तो नी खुसर गेन? अबे, अभी पार्टी ह शुरू नी होहे। हमन ह हदरहा असन पहिली ले टपक गेन। ऐसे का? हाँ, तेकरे सेती आदमी मन अभी पहुँचे नहीं हे गा। तुमन कोन हरो बे? जाने पहचाने कस तो नी लागत हो। कोनो भिखमंगा तो नो हरो बे? ऐसे कैसे तेहा अलकरहा ढंग से गोठियाथस गा? हमन ह दूल्हा के संगवारी हरन, दूरिहा के। हाँ, ले तो दूल्हा डौका के नाम ला बता तो। अबे, हमन तो दूल्हा डौका के नाम ला नी जानन बे, कैसे करबो? अबे, बाहर में चटके रिहिस बे, नी पढ़े हो रे? अबे, मेंह तोला पढ़िस होही कहिके मेंह नी पढ़े हों। अबे साले, मेंह तोला पढ़िस होही कहिके महूं नी पढ़े हों। अबे, तुमन ह चुपचाप रहन बे, फालतू फालतू ला अपन दिमाग ला मत दौड़ाओ। कैसे रे गुड्डू हो, कुछु नी कहा, जानो मानो सांप सूंघे हे तैसे। कैसे बे, दूल्हा डौका के संगवारी हरो कहिथो का? अउ नाम ला कैसे बताए बर अतेक सोचत हो बे? पिंटू नाम हवे गा दूल्हा डौका के। चुप बे, फोकट के खाए ला खुसरथो ना, त बने जांच पड़ताल कर ले करा, नहीं ते पकड़ाहू ना, नंगत मार खाहू के सब्बो बफर सिस्टम के भूत ह उतर जाही। नहीं गो, हमन ह फोकट के खाए वाला नो हरन, नेवता दे हे तभे आहन। अबे, मैं ह सकल ला देख के बता देथों, कोन ह नेवता म आहे अउ कोन ह फोकट म आहे। काबर महूं ह फोकट के खाए ला हों। गुड्डू हो, डरावा मत रे, महूं फोकट के खाए ला हों। फेर साले हो, जांच पड़ताल कर ले करा, नहीं तो पकड़ाहू ना। ते कैसे गा, ते हमन ला डरवाई दे रहेस? अबे हार्ट ह फेल होनेच वाला रहिस हे। तुमन ह डरा गे रहो, त मैं का करों बे? चलो बे, मैं जात हों, तुमन पार्टी ल एंजॉय करो। अबे डोसा वाला, अबे एक ठक गरमा गरम डोसा बनात रे। हाँ, अउ आलू मसाला बढ़िया डालबे ना कस के, बढ़िया लगना चाहिए, स्पेशल वाला बना। हाँ ना बे, बनात हों। अरे डोसा वाला गुड्डू, मोरो बर डोसा बनात रे, बढ़िया स्पेशल मस्त मसाला मार के। हाँ, हाँ, एक बनाते हैं। अबे, मैं पहिली आ हों, मोला पहिली बनाबे मसाला वाला। हाँ ना बे, बनाते हैं। कैसन जल्दी हो गे तोला? एदे मोला पहिली बनाबे गुड्डू, ओकर बाद ओकर ला बनावत रबे। हाँ, ले ना गा, बन जही, बन जही। ए दे गा, तोर एक नंबर मसाला वाला डोसा बन गे हे। हाँ, बने करे गुड्डू, जल्दी बना दी। अबे साले, ते ओकर ला काबर पहिली बना हस बे? साले कोन पहिली आ रहिस हे? मैं आ रहे हों त ओ आ रहिस बे। अबे ओह सियान होथे ना, साले भड़क जही त मैं कैसे करहूँ? अब ले ना बे, तोर ला बनाते हों। हाँ, ले ले, जल्दी जल्दी बना। एगा डोसा वाला, एगा डोसा वाला, हमर मन बर दू ठक डोसा बना तो। हाँ, दू ठक डोसा बना तो, अउ एक ठक में मसाला कमती, अउ एक ठक में मसाला ज्यादा डालबे। हाव गा, ले बना दे, जल्दी बना दे, आई। हाँ, ये दे बनाते हों, बनाते हों। हाँ, हमन ला पहिली बनाबे ना। हाँ, ये दो तुहरेच ह पहिली बनही, तुहरेच ह। अबे, मैं ह पहिली ऑर्डर दे हों, त मोला पूरा करना बे पहिली, ओकर ला बाद में करत रबे। अबे, मन ह बोलत हे त कइसे करों मैं ह? ले ना रे, हमन ला पहिली बनावन धर, तें ह बाद में खा लेबे, हमर मन के बाद में खा लेबे, ई? हाँ ना रे, तें ह बाद में खा लेबे, हमर मन के बाद में खा लेबे। नहीं वो, मैं ह पहिली ऑर्डर दे रहे हों, त मैं पहिली खाहूँ, ओकर बाद तुमन खाहू। कइसे लइका हरस रे, सियान मन के बात ला नी मानस। अभी थपरा म पड़ही नहीं, चार घाव घूमबे। अरे, तें ह हमर मन के पहिली बना, ए टुरा ल मैं ह देखत हों। हाँ वो, हाँ वो, एक बनाते हों। ए दो, ए दे, तुंहर डोसा ह बन गे हे। हाँ, ला, ला, ला। चल वो बहिनी, ओदे डहन जाके खाबो। अबे डोसा वाला, साले दू घाव हो गे, अतेक देर के खड़े हों, तोला दिखत नइ हो का बे? चल बे, मोला पहिली बना। हाँ ना बे, बनाते हों, बनाते हों। अब वो माईलोगिन मन आ गे रही त मैं कइसे करहूँ? साले खिसियावत रही, दिखत नइ रही तोला? अउ साले मैं खिसियात हों, ते नइ दिखत हो बे? ले ना बे, बनात हों। अरे डोसा वाला, एक ठक डोसा बनाबे। हाव गा, ले बनाते हों, बनाते हों। अबे साले तोर बहुत होत हे, साले मैं केहेंव नहीं, मोला पहिली बना कहिके, अबे आदमी आगे तब एकला बनावत हस। ले ना बे, अब इही आदमी लास्ट हरे भाई, ओकर बाद पक्का तोर ला बनाहूँ, मैं कहात ना पक्का तोर ला बनाहूँ। साले मैं कहात ना मोला पहिली बना, ए आदमी के मत बना। साले ते कोन हरस बे? ते में तोला पहिली बनाही, VIP हरस का? साले मोला पहिली बनाही, ओकर बाद ते खाबे। वाह, मैं ह बड़ देर के खड़े हों, दू झन आइसे ते मन ह लेग गे, ओकर ले पहिली के मैं ह खड़े हों, अउ मोर डोसा ल अभी तक नी बना हे। अब तो मोर डोसा पहिली बनही, ओकर बाद ते खाबे। साले मोर बॉडी वाडी नी दिखत का बे तोला? अभी उठा के चारहूं नहीं, साले छरिया जही तोर मुड़ी कान ह। तें ह चुपचाप रह रे, मोर डोसा पहिली बनही। अरे डोसा वाला, देख ले रा, मोर डोसा पहिली बनना चाहिए, नहीं तो तोला उठा के चार दूं साले। अबे छेदी, ते डहन का करत हस बे? हमन साले तोला गुपचुप वाला कर खोजत रहेन। अबे ए दे डोसा खाए बर आ रहे हों, साले डोसा वाला ह दूसरा मन के पहिली बनाथे, मोला नी बनाथे। अबे ते एला छोड़ न बे, साले हमन फोकट के खाए बर आहन, साले जनवा वनवा मत, नहीं ते फोकटे फोकट मार खा जाबो। नहीं, मैं पार्टी म हों, मतलब डोसा खाए बिना त नी जाओं। अबे डोसा वाला, मैं तोल चेता देथों बेटा, अभी मोर पहिली बनना चाहिए। तेहा काकर घर के टूरा हरस रे? साले मैं कहात हों नहीं, मोर ह पहिली बनही कहिके, तोला समझ नहीं आथे? हाँ, बैसाखू टूरा त हरों, का कर लेबे? ले त बता तो, का कर लेबे? साले तुमन ला मैं ह पीट दूहूं। अबे छेदी, साले पगला गे हस का बे? ओ आदमी ह तोला पीट दिही बे, साले ओकर बॉडी वाडी ल तो देख बे। त मोरो बॉडी ल तो देख बे, साले मोरो बॉडी कमती नहीं हे। अबे हमर मन के बात ला मान रे, हमर मन के बात ला मान। साले कोनो देख डरही नहीं कि हमन ह फोकट फोकट के खाए बर आहन, ते हमन ला साले कुटकुट ले मार डरही। हाव छेदी भाई, बात ला समझ यार तेहा, झगड़ा वगड़ा मत कर। चल चुपचाप ए जग ले निकल, पूड़ी खाबो, ओ डहन पूड़ी बांटत रहिसे। नहीं बे, मैं ह पूड़ी उड़ी खाए बर नहीं आहों, मैं ह डोसा खाए बर आहों, डोसा। अब तो मैं डोसा खाए बिना नहीं जाओं बेटा। कइसे गा, ए दे का होथे? भारी चिल्लावत हो तुमन ह। ए दे, ए दे टुरा मन हरे, साले मन ह झगड़ा करत हे। पार्टी में खाए बर आहे कि का करे बर आहे ते? अबे, कइसे बे? साले हो, तुमन ह बिना निमंत्रण के कइसे घुसे हो रे? मैं ह केहे रहेंव नहीं बे, तुमन ला निमंत्रण नहीं मिले हे इसे कहिके। साले तुमन कइसे आहो बे अंदर? कइसे बे? साले हो, बिना निमंत्रण के घुसे हो पार्टी में खाए बर? हाँ, ए टुरा मन ह बिना निमंत्रण के आहे, पीट तो गा ए टुरा मन ला। कइसे बे? साले हो, बिना निमंत्रण के आहो? हाँ, अब तो तुमन ला नी छोड़ों बेटा। तुमन खाना खाओ चाहे मत खाओ, लेकिन मार पक्का खाहू। धर तो रे टुरा मन ला, धर तो, धर तो। अबे साला छेदी के सेती पकड़ा गेन बे। चलो बे, चलो, भागो रे, भागो। हाव बे, भागो रे। अबे तोरई कांदा, भागो रे, भागो। पकड़ा गेन बे हमन ह। अबे कहाँ चल देव रे? अबे हमन भागत हन, तहूँ आबे जल्दी। साले हो, मोर बर तो रुकते रे।